राधा स्वामी दयाल की दया, राधा स्वामी। देखो, जो सतगुरु का हुक्म होगा तो सत्संग तो करना कराना सतगुरु ने। इंसान तो के करेगा, फिर बुद्धि तो थोड़ी बहुत सोच के न कह सकां। तो सतगुरु सै नी बिना सोचे, बिना करी ओए कह सके सै। क्यों हमें बुद्धि तो सोच के, यो बुद्धि का काम कोनी। इसमें मीरा के देख के तड़प थी, भक्ति के हो सै, तड़प की हो सै। जिसका तड़प भी नी सै नी, वा भक्ति कोनी होंदी। जिसका देख पिया परदेस बसै सै, अर वा सखी अपणे घरां सै, अर मन में उसका पिया मिलण की सै, अर पिया मिलदा कोनी, तो उसका कितना विराग उठे सै। विराग उठे सै, विराग में किन्हे भी मुड़ के कोन देख्या। या भक्ति भी एक इसी चीज सै, बिरे विराग भी नी होगा नी, भक्ति नी होगी। भक्ति होगी क्यूकर? म्हारे कोई जिज्ञासा ए कोनी उठेगी मन में, तो हम भक्ति कर ल्यांगे। सारी चीज कोई भी आया, उनका या तड़फ लागी थी, या बिरह उठी थी उनके, अर उन्हें काम करके दिखाया। देख मीरा ने कितने कितने ताने पड़े थे, घर बार छूट गया, सासरा तो के पीर में भी दुखी रही, सासरा में भी दुखी रही, अर दोनों कुल ने त्यारे मीरा ने, सासरा में भी अर पीर भी, दोनों कुल में। मीरा ने छोटी सी ए लागी थी, विराग होया था। माँ ने नू कहा था, वा भाई कोई बात होगी, बोले, माँ ये लुगाई क्यों रोवे सै? बोले, बेटी इसका पति गुजर गया। बोले, पति गुजर गया? हाँ। तो भाई फेर? बोले, या किसे का दूसरे का पल्ला लगाई जागी। अर बोले, वो गुजर गया तो भाई फेर तीसरे का लगाई जागी। बोले, ए बेटी, नू नहीं बोल्या करदे। नहीं भाई, मैं कहूँ सूं भाई, जै यो भी मर गया तो? बोले, फेर तीसरे का। तो बोले, ऐसा क्यों नहीं बर भरे, कदे जामे ही कोनी मरे, कदे जामण मरण तै परे हो। बोले, ऐसा तो यो सांवरिया ऐसा है। बोले, यो तो कदे भी कोनी मरे, अजर अमर रहेगा। तो देख, सांवरिये गैल उन्हें वो ब्याह करवा के दिखाया, वो उन पूरा करके दिखा दिया। मीरा ने कड़े तो जहर प्याया गया अर कड़े बिंद्रापण में देख मूर्ति उगल्या था। क्यों उन प्रगट करया, फिर भी प्रगट कर ल्यो, इस संसार कौन मानेगा? भक्ति करे तो कुल नहीं, कुल बिना भक्ति ना हो। दो घोड़िया पर चढ़्या ना हमने देख्या कोई। इस संसार में हमें नू सोचा, भाई बंध कुटुंब कबीला इन ने भी अच्छी तरह काबू राखे, और सतगुरु भी मिल जे तो नू कोनी मिले। यो तो एक पासे लागना पड़ेगा। एक म्यान में दो तलवार कोनी आवे, एक ए तलवार आओगी, कै तो यो रस ले ले अर के मालिक का ले ले। मालिक का लेगा तो तन्ने सारे रस मिलेंगे। क्यों मिलेंगे? ये सारे रस फिक्के सैं। कड़े भी निगाह मार के देख ल्यो, धन आळा तै देख ल्यो, किसे चीज तै तरपति आई उसकै? अर गरीबी में आवे के थी, तो जिद कह है धन आळा ने पूछ ल्यो जाके न, जै धन में सुख होंदा। सुख कोनी क्यां में भी, सुख तो एक सिर्फ इस मालिक का नाम में सै। क्यों इसमें संतोष आ जाएगा। जिसने संतोष आ गया, टिक गया, टिकने का नाम भक्ति सै। म्हारा मन कोन टिकदा, म्हारा मन चंचल इसा सै। पल में तो राजा बणे सै, पल में फकीर बणे सै, पल में बादशाह बणे सै। बेरा नी पल पल में यो के बणे सै। जो कोई देखेगा वो चीज उन्हों कहेगा मैं बणूं। अर मरना सै वो तो बण ही रहा सै। बणेगा के? तैं कर्म करे थे, इसा ही मिल रहा सै। इंसान तू अगर तो ईब तो सुधार ले, पिछले कर्म करे थे, ईब हमें उस कर्म के जरिए इसी जगह जलम मिल्या, आच्छे माँ बाप मिले, आच्छे भाई बंध मिले, कमी कौन सी सै? अच्छे हाथ रहे, पैर रहे, किसे चीज की कमी सै? जिसकै कोई कमी सै अंग की, उस तै जाके पूछिए कीमत के सै। इंसान, तेरी कीमत ए कोनी, बेकीमती सै तैं, फेर तैं तो लुटाण लाग रह्या सै। कहने विषयों संग जोबन गया, यो जीवन सारा विषयां के म्ह टपा देंगे, द्रव्य सारा हम न्यू लुटा देंगे मदपान में, हैं, अर सारा जोबन म्हारा विषयां में चल्या जागा। तीनों इंसान न्यू के के न्यू गए। कहनी प्राण गए सत्संग में, अर तप करदे तेरा जोबन गया, अर दान करदे तेरा धन सारा गया। तो तीनों गए मत जाण, ये तीनों के तीनों रह गए। आगे तो मैं तो तू करया, खूब तप करया तो तेरा आगे काम आओगा, हैं? अर जितना तन्नै धन लगाया सै, वो तू लगाया किसे बिजाई कर दी। वो ए बोणा सै, जो हम इब के करण लाग रहे सां, देख लियो, हाथ में सै अपणे। सब दिन हम के सोचां सां, के विचार करां सां, अर पाछा हम न्यू सोचां घंटा 2 घंटा बैठ के ना हम बिरती इकट्ठी कर ल्यांगे। कदे भी कोनी हो। तेरा ध्यान लगाणा सै तो यो ध्यान लगा, तू चालै कड़ै सै, तेरे विचार कड़ै रह सै, तेरा ख्याल कड़ै रह सै। जै अगर तेरा यो ध्यान हो गया नी, तू बुरे कर्म कानी चालै ही कोनी गा। क्यों? तेरा ध्यान हो गया। म्हारा ध्यान कोनी, म्हारा ध्यान ए और ए कड़ै सै। अरे हम बैठां कहां ध्यान में सां, ध्यान नी सै यो। ध्यान तेरा यो भी लाग गया नी। अंदर आला तो देख, तू बाहर आला तो लगा ले। अरे बाहर आला में हम किस जगह चालण लाग रहे सां, के विचार करण लाग रहे सां, अर पाछा हम परमात्मा नै भी काबू कर ल्यांगे। सब दिन निंदा, चुगली, ईर्षा में तो हम बरतण लाग रहे सां, our new सोचां हम तिरण की आस करण लाग रहे, कुकर तिर जेगा? तिरण आले काम करे, तिरण आले काम करेगा जिब तन्नै बहुत दुख होगा। क्यों दुख होगा? यो संसार सै नी, यो सारा तेरा दुश्मन हो जाएगा। किसका कोनी होया, किसका कोनी होया? जिनके इस रास्ते चाले सैं नी, उनका हाल देख लियो। हाल का बेहाल हो के न्यू काम करया सै, फेर उन्हें मुड़ के कोन देख्या, उन्हें मुड़ के कोन देख्या। संसार तो यो बिखमी घाटी सै, हैं, इसमें तो कोई बिंडरा सूर लिकड़ेगा। सूरमा ओए सै, अपणा आप नै काबू कर लिया, नी सूरमा के सै? हैं, तेरा माल तो लुटण लाग रह्या सै, साधना करी कोनी। साधन सै के, साधु के सै? जै अगर अपणा शरीर नै साध लिया, अरे तैं शरीर नै तो कोई में भी कोनी साध राख्या। ये तीनों इंद्री तो बाहर घूमण लाग रही सै, देखण का आशिक तैं, बोलण का आशिक तैं, सुणन का आशिक तैं, इन इंद्रियां के कारण तू लुट्या जाण लाग रह्या सै। इन तीनुआं नै काबू कर। देख, इसी चीज सुण, तेरे खूब काम आओगी। किते साधु संत महात्मा का संग कर, तेरे काम आओगा। क्यों? उनके धोरे ये आच्छी बात पाऊंगी, सुणन नै भी आच्छी पाऊंगी, बोलण नै भी आच्छी पाऊंगी, तो तन्नै करणी आपे बणन लाग जेगी। यो मार्ग सै करणी का, बातां का कोनी। बात चाहे कितनी ही मरवाए जाइयो, बातां तै के होगा? थोथा पचोड़े तै के होगा? तो पचोड़ना तो उसे ती चाहिए जिसमें कण हो। कण कोनी, संसार सारा नाशवान है। सारा हमें देखां है नी आंख्यां तै, यो सारा फना होणे आला सै। तो फेर हमें भी फना होवांगे। फेर हमन ओ इसा काम करां नी, तो या मूर्ति तो चली जागी, कीर्ति तो रह जाएगी। जो भी आया था इस संसार में, उनकी कीर्ति गाण लाग रहे सो तमें। धन्ना भगत की ले, नामदेव चिप्पी की ले, ना जो आए थे, वो कद आए थे देखो, अर उन्हें के काम करया था, या कीर्ति आज उनकी गाई जाण लाग रही सै। तो हमें भी वो कर्म कर सकां सां। कर्म करण की आजादी सै, फेर भोगण की भी आजादी राखणी चाहिए। मेरा आज यो दर्द सै, मेरा न्यू सै, यो सारा अपणा कर्मां का सै। या कर्म भूमि सै, इसमें जो कोई भी आया सै, कर्म करया सै। तू भी इसा कर्म करे, ताकि तन्नै आगत अगत में बोल्या मतना बोवै सूल। या सूल ए बोणी सै। निंदा चुगली की सूल ए बोणी सै, अर जो आच्छे बो ज्यागा, वो फूल बोणे सै। तन्नै तो फूल ए मिलेंगे। संसार किमे कह जाओ, तू तेरा रस्ता ना छोड़। अर हम संसार कानी देखां सां, वो फलाणा के कहता, धिकड़ा के कह, वो तो बेरा नी के कहेगा। तेरा कर्म सै, तू क्यूँ छोड़ै? वो अगला अपनी बाण कोन छोड़दा, तो तैं क्यूँ छोड़ै सै? इंसान भूल पड़ी सै म्हारै, भूल पड़ रही सै। हमनै न्यूए कोनी बेरा था के काम आए थे। अरे तू तो बहुत सौदागर था, व्यापारी था, अर लाला का व्यापार करण की खातर आया था, अर तू संभर खारी भर लीनी। अरे के भरया? निंदा चुगली तै न्यारा तेरे पर सै ए कोनी। बेटे, पोते, धी, जमाई, इनकै गैल पड़ रह्या सै। यो कर्म तो सारे ही करया सै, उनके कोनी पड़ेंगे? चूंच दी तो चुग्गा देगा, पेट दिया तो पेट भरेगा। वो अपना कर्म आप ल्याए सैं लिखा के नै, तू इनका कर्म का लागू कोनी, तू धणी ना बणै। अरे तू तेरे शरीर का ही धणी कोनी, इसकी डोर मन पकड़े जाण ला रह्या सै, तन्नै बेरा नी कोसी घाटी में ले जेगा, अर इसा ले जेगा, अंत समय में फिर सिर पीट पीट के रोओगा। यो टेम कोनी मिलै, ईब टेम पे बैठे सो अर यो आनंद ले रहे सो, यो कोनी मिलै, तड़कै नहीं मिलेगा, किसे नै कोनी मिल्या। तो जिद करके कह सै इंसान, तू इसा तो कर्म कर जा, इसा कर्म कर जा, तेरे काम आओगा। अर नहीं म्हारे काम के आओगा? कुछ भी कोनी, अपना किया भोग रे जिया, सतगुरु पूर्ण ढूंढण ना किया। इंसान, सतगुरु भी पूरा मिल गया नी तन्नै, कुछ भी कोनी करना, कुछ भी कोनी करना। तेरे विचार बदल देगा। वो के कहेगा? तेरे विचार बदल दे। अरे बदलने का ही नाम भक्ति सै का नहीं? महाराज जी भी बार बार कह सैं, बोल्या, पाणी में मीन पियासी, मन्नै सुण सुण आवै हाँसी। अरे इंसान, तन्नै सारी चीज दे राखी, तन्नै सारी चीज दे राखी, कोई कमी कोनी, अर फेर भी न्यू कह सै मेरे पर बणै कोनी। बणै क्यूँ कोनी? करदा कोनी। करदा क्यूँ कोनी? तेरे कर्म अड़ै हैं। अड़ै सैं तेरे कर्म, तन्नै जाण कोन देंदे सत्संग में भी, अर तन्नै बैठण भी कोन दे। तैं सत्संग में आ भी गा तो तेरे विचार फेर भी दूसरे पासै रहेंगे। क्यूँ रहेंगे? तन्नै ये विचार ए तो कोनी बैठण देंदे, विचारां का मार्या हम मरे पड़े सां। अरे विचार इतने मजबूत करने चाहिए, सतगुरु न्यू कह सै, तू काम यो कर देगा, कर देगा। क्यूँकर कर देगा? न्यू कह मेरे पर बणै कोनी। कोई भी आए संसार में न्यूए कह सै मेरे पर बणै कोनी। यो तो संत महात्मा का काम सै। नहीं, यो तेरा काम सै। संत महात्मा होए, आपकी माँ के पैदा होए थे, होए तू होया था। फेर सतगुरु न्यू कह सै, तू उठ है, तू तो गिरया पड़्या सै, तन्नै ठावैगा कौण है? उठण की हिम्मत कोनी, म्हारी कोनी, म्हारे पर ना उठ्या जा। फेर सतगुरु का पल्ला पकड़ ले, वो तन्नै ठाण की हिम्मत देगा। फेर तेरे पर बोझ कितना टेक दिए, तू कोन छोड़ेगा। जिस तरह हिलाऊ बाछड़ा सै, उसती एकदम जोड़ना चाहवांगे, कितना जी दुख पावै सै उस बाछड़े का। म्हारा भी शुरू का यो मन का इतना तेज सै, इस लैन पै आणे कोन दे। क्यूँ कोनी आण दे? यो गहरी में आवै सै। ये दो मन सै, एक मन तो सै विषयां कै में ले जे सै, अर एक मन मालिक की भक्ति करवावै सै। मन तो एक ए सै। फेर इसती तू इस लैन पर ले कोन जांदा, तन्नै जी दूसरा दिखै सै। क्या नहीं? यो रस आण भी लाग गया नी तन्नै, थोड़ा सा भी आण लाग गया नी, फेर इस रस कानी भाजै कोनी। यो रस फीका पड़ जेगा तेरा, तैं देख लेगा, तेरे सारी चीज तै छुटकारा पा जेगा। क्यूँ पा जेगा? तन्नै समझ आ जेगी। सतगुरु या चीज दे सै, तेरे बंधन पड़े सैं, वो काटै सै। बंधन किस चीज के पड़े सैं? म्हारे काम के, क्रोध के, लोभ के, मोह के, अहंकार के, यो मेरा सै, यो मेरा सै। तेरा तो यो शरीर भी कोनी, तेरा शरीर भी कोनी, तू किसकै गम्फी घाल रह्या सै, मूर्ख है? तैं समझ, सतगुरु या तन्नै समझ दे सै। तैं ईब कर्म करेगा, वो आओगा तेरे काम। अर इसा आओगा, जुगा जुगा आनंद भोगेगा। क्यूँ? कर्म माणस चोळा में करया जा सै। और कोई जूनी कर्म नहीं कर सकती। और जूनियां में जाओगे सारी भोग भूमि सै। चाहे देख ल्यो, सारे बंधन में सै 84, नू कह दे, 84 आगे सै म्हारे, आगे 84 सै, दिखण न्यारी सै। उनमें हमें भी गए थे, हमें भी गए थे, सारी 84 भोग के नै, अर मुश्किल तै माणस चोळा मिल्या सै। अर इसमें म्हारे फेर आँख मिचगी, इसमें पट्टी सी बांध दी, पैदा होंदे साथ में इसकै गैल तो माया लगा दीनी, अर पट्टी सी बांध दी, इसती आगे का दिखदा ए कोनी। भाई, इतना जीवन दिखे सै म्हाने, इतने चालां सां, इतने करां सां, हैं, अर उस तै लिकड़न का तो इन रास्ता पकड़्या ए कोनी। तामें क्यों पकड़्या यो रास्ता? तामें क्यूकर आए उरे सत्संग में? तामन सतगुरु की शरण में आए। अर जी तामन बताई, अरे इंसान है, तैं यो संसार सै या तो बिखमी घाटी सै, हैं, तैं तेरा रास्ता यो पकड़े। अरे दो घड़ी बैठेगा सत्संग में, सत्संग ए तेरे काम आओगा, और तेरे काम कदे किमे आया ए कोनी। तो यो सत्संग में क्यों आए? तमन या समझ मिली, सतगुरु के संग गए, या समझ उन्हें दीनी, तो इंसान कर्म कर सके सै। कर्म करण की आजादी सै, फिर भोगण की खातर भी इंसान नै नू ना सोचो, हमें ऐश भोग ल्यांगे। कर्म करके बुरे ऐश कुकर भोग लेगा? हाँ, तो ये फूल बोगा तो तन्नै चाहे कुछ भी हो जाइए, तन्नै तो फूल ए मिलेंगे। हैं, और भाई सूल बोगा, ओ उसती जाणे, म्हारे पर देश के कांटे कोनी भी करे जा, म्हारी जूती मजबूत पहर ल्यो। हमें करो, इब नू कह दे कई, ओ नू करे सै, तन्नै के करना सै? वो तो करेगा, नाम लेके बुरे करेगा, कुछ भी करेगा, तू उस कानी ना देख, तू कर्म करियो, तैं कर्म करे। आप पर तो करया कोन जा, दूसरे नै कस ओ नू करे सै, तन्नै ठेका ले रख्या सै दूसरे का, तन्नै कर्म करण की आजादी मिल रही, तू कर्म करके दिखा। तू कर्म करेगा कुकर, म्हारे पसीने आवैंगे, भाई बंध नै कुकर छोड़ेगा? अरे इसमें किमे छोड़ना ए कोनी, इसमें छोड़ने बड़े कर्म विचार बदलने सै। जै अगर विचार बदल गए नी, तेरा फूल सा खिलण आ जाएगा, तन्नै समझ आ जाएगी। इंसान है, यो तो तैं गल्ल भी था अर गल्ल भी ये थे। वो सत्य कोनी तो यो सत्य कुकर सै? इसनै हमें सत्य मान लिया, यो ए मेरा बेटा सै, यो ए पोता सै, यो ए भाई सै। अरे ये इसे बेरा न कितनी एक बारी आ लिए, कदे भाई बणे थे, कदे बेटे बणे थे, कदे किमे बणे थे, हैं, कदे बाप सै, कदे बेटा बण के आए जिसे, हैं, कदे गुरु सै, कदे चेला बण के आए जिसे, कदे गाड्डी नाव में हो सै, कदे नाव गाड्डी में हो सै। बात एक सै, वा भी त्यार देगी गाड्डी नै। देख, नाव नै कदे गाड्डी त्यार के ल्याओ सै, अर कदे नाव नै गाड्डी में बिठावां, अर कदे गाड्डी में नाव बिठावां। बात एक सै, गुरु अर चेला एक सै, दोनूं सै कोन, दो नहीं होया करदे, एक सै। मालिक एक सै, दूसरा किन देख्या? अरे सारी दुनिया का कर्ता एक सै। ओड़ै कह दिया नी, उरै से आवां तो यो निभावां। हाँ, कह नी, हिलमिल खेलूं शब्द में, अंतर रही न रेख, समझे का मत एक, क्या पंडित क्या शेख। इंसान तू जै अगर एक बारी भी, एक बारी भी जै अगर उसका में गोता मार गया नी, फिर तन्नै बेरा पटेगा इंसान शब्द के सै, सतगुरु के सै। ये तो हम सारी रूह सां, रूह सां, अर कर्म के म्हारा लिबास पड़ रह्या सै। किसे का स्त्री का पड़ गया अर किसे का पुरुष का पड़ गया। हैं, यो सारा म्हारा कर्मां का खेल सै, या उतारने का नाम भक्ति सै। जो भी आया नी, यो कर्म, यो सै नी कुर्ता सै, यो ए तार्या सै। कहा नी म्हारी काटो न सकल बीमारी। सतगुरु के करे सै, या तेरी सकल की बीमारी काट देगा। आण जाण तै पंडा छुटवा देगा। इब नू कह दे सतगुरु के मन्नै दर्शन हो गए, या भी सकल है। हैं, ओड़ै सतगुरु का मैं क्यों नहीं मिल जाता है? फिर तन्नै नू बेरा पटेगा कौन गुरु सै अर कौन चेला, एक में एक हो जाएगा। ते रवे कोन, तेरा वास्तव खत्म हो जाएगा। ना तेरी शकल ओड़ै है, ओड़ै ना कोई रूप ना रंग है, ना ओड़ै गमी ना खुशी, ओड़ै तो एक आनंद, एक रस सै। या पाणी बूंद थी, या सागर में मिल गई, सागर सै। या एक कतरा सै प्रकाश का, प्रकाश में मिल गया, तो वो प्रकाश का प्रकाश सै। ओड़ै कह दिया दूसरा सै ए कोनी, और दूसरा आड़ै सै। आड़ै सै, हमें इसका संग कर लिया तो दो हो गए। या रूह आई थी, इसका कब्ज का संग करया, इसका मिट्टी का संग करया, गादड़ी होगी। इसे तरह हमें इसका संग कर लिया तो जड़ बन गए। थी तो या बहुत पवित्र आत्मा है, और इसका संग करके गादड़ी होगी, फिर इसका संग में ये विषय और लगाए दिए, इसका तो भूत बनाए दिया। क्यों? विषयां का मैं यो भूल गया, म्हारा असली घर था के, असली काम म्हारा यो ही था, आज करण लारे सो यो है। जो भी आ संसार में यो ही तो काम करया था। आज उनके गीत गाओ सो तो क्यों गाओ सो, उन्हें यो कर्म करया था। यो कर्म कर, फिर कर्म करेगा जी। तू नू ना सोचियो मेरा भाई मेरा तेरे पर फूल बखेरेगा, कोनी बखेरे, दुश्मन होगा। बेटा भी दुश्मन, भाई भी दुश्मन, माँ बाप भी दुश्मन। ये चाम के प्यारे कोनी, काम के प्यारे सैं। खून सै इतना अच्छा सै सब किमें, और खूनी सै कोई भी कोनी, सब नै दुत्कार देंगे। जितना पता लगेगा इंसान, यो तेरा भरम था, तेरा भरम था। इतने म्हारे चालन सै नी, इतने म्हारे पर इसी पर लगाए दी नी, इसे उलझ गए, इसे कम है। हमें लिकड़े कोनी सका, मकड़ी आला जाल गूंथ दिया और हमें उसे में फंस के बैठ गए। लिकड़ सकै सै, लिकड़ सकै सै, यो कर्म करना पड़ेगा। हैं, नू ना सोचिए, भाइयां नै छोड़ने सै, बेटियां नै छोड़ने, किसे नै कोनी छोड़ने। इनका मैं रहो, प्रेम तै रहो, मोह ना करो। मोह सै, यो मोह छूटे कोनी, छूटेगा कुकर? हमें जुगा जुगा के इनका मैं रहे ओड़े सां। फिर यो छूटण की विधि बताओगे, उस तरह कर्म करेगा तू, तो फिर तू दूसरे बड़ लाए जेगा। मोह तो करना पड़ेगा, मोह बिना तो घर भी कोनी बसै। मोह भी रह जेगा, तेरा काम भी होगा, काम भी यो सै, काम बदल जेगा, काम पकड़ जावांगे हमें। कहानी काम, काम सभी कर, जितनी मन की कल्पना। काम कुहावै सो, जो हमें सोचां सां, विचार करां सां, यो सारा काम में तो सै। फिर तेरा भी यो बदल जेगा। तैं इसी सोच करेगा, सोचदे सोचदे तेरे विचार सै नी, ये ऐसे ऐसे लिकड़ जेंगे, सारे खाली हो जेंगे। जितने हमें साधन में बैठांगे, जितने बैठांगे, म्हारे नू का विचार चालण सै, विचार के चालण, तेरे जुगा जुगा के भरे पड़े सैं ये। यो म्हारा कर्म सै, यूं नाम लेगा, नाम तेरे अंदर में जागा तो ये बाहर ना आओगे। यो स्वभाव कुदरती लिकड़न लाग जेंगे। यूं इसकी तेजी करेगा, यूं तेजी तै विचार चालू होंगे, नहीं लिकड़ेंगे तो भरे पड़े सैं। नाम कुकर जाओगा इसमें, वो तो जाओगा तो न, इन न लिकड़ना पड़ेगा। एक दिन तेरे न बेरा पटेगा, तू खाली हो जाएगा। खाली हो जाएगा नी, फिर तेरे विचार भी गायब, तू भी गायब ही हो गया। नू सोच लिए, जिस शांति का रास्ता तेरा दूसरा खुलेगा, इतना खुलेगा कुकर? हमें एक और चाल ऐसा हैं, इस सोच में, विचार में, ख्याल में तेरे फिर ये रावण तो गए, ये बदल जेंगे, ये पलट जेंगे, तेरे विचार भी होंगे, अच्छे विचार होंगे। हमन के करना था और के कर रहे सां, विचार भी रहेंगे तेरे, ख्याल भी रहेगा। ख्याल किस चीज का? म्हारे अच्छी चीज का, सतगुरु का, सत्संग का, बाणी का, यो ही ख्याल हो जाएगा। बदल गया मतलब, सौदा नूक का नू सै, फिर बदल जाएगा। बदल भी गया नी, फिर तन्नै आनंद मिलण लाग जाएगा। और यो संसार सै, यो ढीला पड़ण लाग जाएगा तेरे तै। इब हमें इनका गल्ला पड़ रहे सां, भाई, यो कोनी आया, यो कोनी आया, यो कोनी आया। तन्नै के ठेका ले राख्या सै, आओगा तो आ जाएगा, नहीं आओगा तो ना आओ, तैं तो आ जा, तैं तो आ रह्या सै, तन्नै के करना था, तू करे, किसे का संग ना करे। संग हमन डोबो सै, एक शरीर का संग कर राख्या है, इन्हें डोब राख्या सै। नू बताओ, दूसरा हमन कौन लिया होगा? कोई कोन लियावे। संग करे तो इसे का करे, सतगुरु का पल्ला पकड़ ले, उनका संग करे। देख, तन्नै त्यारण की विधि बताऊंगे, फिर तेरे ये सारे सतगुरु दिखेंगे तन्नै। अरे दुश्मन तेरा सै कौन है? दुश्मन तो बणा राखे सै। ओ नू सै, ओ नू सै, तन्नै ठेका ले राख्या है, तू तेरा कर्म करे। इंसान कर्म भी करण लाग गया नी, फेर देखिए, तन्नै किसे चीज की चिंता नहीं रहेगी। सतगुरु के कहे, तैं मेरा बण जा, तू मेरा बण जा, मैं तेरे सारे बणा दूंगा। फिर तैं कुकर बणेगा, तैं किस किस का बण रह्या सै देख ल्यो। फैसला सै आप पे। हमें उनके बण रहे सां के, हमें उनके बण रहे होंगे तो फिर दुख किसा, तकलीफ किसी, विचार किसा, ख्याल किसा। उनके बण गए तो उन्हें का विचार, उन्हें का ख्याल, उन्हें का काम, काम भी वही करांगे। काम करो खूब, किसका करांगे? सतगुरु का। के सौदा छूट गया किमें? छुट्या तो नहीं, नहीं। खेती भी करे सै, कासण भी मांजांगे, लत्ते भी धोवांगे, बुहारी भी काढ़ांगे, फिर काढ़ांगे किसकी? सतगुरु की सै, सारा सौदा है। तैं अपना मान लिया नी, तू आप धणी बण गया। मैं करता सूं, मैं करता सै तो दुख भोगना पड़ेगा। तू करता ना बणे, करता और ए कोई सै, अरे करण आला और ए कोई सै। अरे तू नू देख, अरे तेरे तो पहले ही सामान तैयार कर दिया, बोल्या ब्याह का तो सामान नहीं, लड़के का निशान नहीं, और काम पहले ही तैयार है। वो साधु आया था एक भिक्षा मांगने, और उसका एक फोड़ा होयोड़ा था, फोड़ा होयोड़ा था, उत्ती सोच्या, बोले, "जाए बेटी, इस फकीर के तू भिक्षा घाल आ।" भिक्षा घालण गई तो उसती सोच्या, "भाई, तेरे एक फोड़ा होया था, इस लड़की का दो फोड़े हो रहे सै।" बोले, "बीबी, आपके ये फोड़े हो रहे।" अर वा छोरी थी नी, वा फट दनी सी भीतर गई भी, बोल्या, "कोनी, यो फकीर है कोनी।" उसकी माँ ने नू बोली, "माँ, यो फकीर फाकीर कोनी।" बोल्या, "के बात है?" उसकी माँ ने देख्या, रूप रंग देख्या, नू बोल्या, "यो तो गलत सोच राखी सै।" तैं लड़की, उसकी माँ गई, नू बोल्या, "हाँ महात्मा जी, के कहो थे?" मैं नू कहूँ था, "इस बेबे के दो फोड़े हो रहे सै।" बोल्या, "ये फोड़े कोनी।" तो बोल्या, "मन तो सोच्या भाई मेरे एक फोड़ा होया था, इतना दर्द होया था, इसका दो हो रहे सै।" बोल्या, "ये तो दूधी के सोत सै।" बोल्या, "सोत?" "हाँ।" बोल्या, "ये कुकर है?" "क्यों, वो तो बच्चा था, फकीर ने बना में चढ़ायोड़ा था, आया ही कोन था नगरी में, यो सौदा देख्या ही कोन था, और उस दिन उसती देखना पड़्या।" बोल्या, "इसकी शादी होगी, ब्याह होगा, और फिर इसका बच्चा होगा, और यो दूधी लेगा।" ओहो, जिद कहा था। अरे इंसान है, देख, ब्याह का तो कोई सामान नहीं, लड़के का कोई निशान नहीं, काम पहले ही कर दिया। अरे जिदे कहूँ, हाँ, तू इंसान है, तैं नू ना सोच, मैं तैं किमें भी कोनी, तैं बहुत कुछ सौदा लेके आया था, वो बरत ले क्यों नहीं? अरे वो बरत ले, तेरे पर वो मालो माल सै, तैं इतना सौदा सै, फिर इस सौदे ने तो और ए कोई बरतेगा। बरतन लारे सै, विषयों संग जोबन गा, द्रव्य गा दे दान, प्राण गए कुसंग में, तीनों गए नदान। ये जान लारे रे, हमें विषय के में लुटण लारे रे। तू ऐसा काम क्यों नहीं कर, तीनों के तीनों तेरे काबू में रह जा। काबू में को करेंगे, सतगुरु की लड़ पकड़नी पड़ेगी। और तन्ने जुगती बताओगा, इस रस्ते चालिए, इस रस्ते में देख व्याधि बहुत घणी आओगी, फिर घबराइए ना। बोल्या, "बांध कंवर क्यों डरता है, फिर खुदा देख क्या करता है।" अरे खुदा यो कर दे, हमें पालिया में बैठण आले आदमी, अरे मन्ने धार में बिठा दीन्या, और के करेगा सतगुरु? यो कर दे खुदा, करके दिखा दिया। हैं, सतगुरु की दया तो कहूँ अनपढ़ आदमी, और हमें इसी जगह बैठण आले धार में बिठा दिया, और के करेगा सतगुरु? यो कर दे। हैं, कौन कर दे? सतगुरु कर दे। इंसान के कर देगा? इंसान तो दो धक्के दे देगा, हैं, उठ नहीं सकेगा, गेरण की सोचेगा इंसान। सतगुरु उठा देगा, उसकी कौन गेर देगा? पड़े कोनी हो, चाहे किमें भी आ जियो, उसका आगे कांध खींच देगा तो भी नहीं रुकेगा वो। कुकर रुकेगा? सतगुरु पल्ला पकड़ राख्या, सतगुरु का सागी का पकड़ राख्या। संसार के सै? संसार तो एक फूल सै हुए, फूल सै, हल्का सौदा है, अर वो मजबूत सौदा सै। वो भी जिसने थ्याया, उन्हें यो पल्ला पकड़या था। संसार तै घबराए कोन्यो। अरे हमें घबरावां सां भाई तै, बन तै, परिवार तै। क्यों घबरावां सां? म्हारे में वो श्रद्धा कोनी इतनी। श्रद्धा क्यों कोनी? हमें वा बैठक कोनी करदे, बैठक कोनी करदे, म्हारी रहणी कोनी वा। हमें बैठां इसी जगह सां, अर बात मारांगे पूरी पूरी। बातां तै के होगा, थोथी सैं, उड़ के जांगी। करणी कर, करणी कर जाणी, तन्नै ताण पड़ेगा। हैं? जो भी आया सै, उन्हें करणी तो करी थी। अरे तू कह नहीं रहणी के मैदान में, कहणी आवे जा, कहणी पीसे पीसणा, रहणी बैठी का। रहणी में इतनी मजबूती हो सै, सतगुरु के करेगा, तेरी रहणी बणावेगा। रहणी जिसकी बणगी, बड़े बड़े गाणिये आ जाएंगे ओड़े, बड़े बड़े सुणाणिये आ जाएंगे, सुथरी सुथरी बात बताणिये आ जाएंगे। अरे रहणी में आवैंगे, तेरी रहणी है नहीं सै। तमे उरे क्यों आए? क्योंकि आए आज ओड़े सत्संग सै। सत्संग में ओड़े या बात सिखाई जा सै। संतां के धोरै जाओगे नी, तमनै गलत बात नहीं पाओगी, थारा जीवन बण जेगा। जो भी आया था इस संसार में, उनका जीवन कोनी बण्या। उनकी कई बात मानी थी, थोड़ी सी बात मानी थी। वाल्मीकि, देख लो, माणस मार के झाड़ा लिया करदा, थोड़ा सा संग करया था, इतना ही करया था। यो कर्म का भोग कौन भोगेगा? बोल्या, सारे भोगेंगे। अरे बोल्या, सारे कोनी भोगें, तन्नै भोगणा पड़ेगा। ऋषियां पर या बात है। बात तो या हमें भी कह सकां सां, बात फिर कहणे में के सै, थोथी सै। वो काम हमें करां सां। उन्हें सारी चीज में उनका मुट्ठी में थी। उनकी बाणी में पावर हो सै, दृष्टि में पावर हो सै। एक तो गोली मारी जा सै हाथ में धर के नै, अर एक बंदूक में घाल के मारेगा, हाथी नै गुड़ा देगी। उनकी बाणी में पावर थी नी। वो उनका कहणे तै जावै था के घर क्यां नै पूछण, पहली उननै मारै, फेर मारै कुकर, उनकी दृष्टि में कानी देख भी लिया नी, जिदे ढीला हो लिया हो तो। क्यों? इंसान में वा पावर थोड़ी सै, मालिक थे वो तो। मालिक जिस कानी देख लेगा, जिसकी बांह पकड़ लेगा, संसार उसका के कर देगा? वो ऐसी बांह पकड़ी, देख लो। वाल्मीकि नै थोड़े टप्पा बताया था, यो कर्म का भोग भोगणा पड़ेगा। इंसान, या भी म्हारी पट्टा खुल जे, तो हमनै भोगणा पड़ेगा, तो कर्म करे कोनी कोए। फेर म्हारे तो बैठे सां नी, इतने तो म्हारे सै, यो कर्म जो करेगा तो भोगणा पड़ेगा, फेर भूल जावां। क्यों इन काल महाराज नै इसी भूल लगा दी, नू कह दिया, नू ए कह्या करै सैं। बड़ी बात नहीं करया करदे। एक सेठ का लड़का, उस दिन पिता नै जाणा पड़ गया किते बाहर, बाहर जाणा पड़ गया तो बोल्या, बेटा, तू कथा में बिक जाइए। बोल्या, पिताजी, बिक जाऊंगा। बोल्या, भाई, नहीं, नू कहूंगे आया कोनी। तो सेठ का लड़का उस दिन कथा में बिक गया। बिक गया तो ओड़ै के चाल्या भाई, गऊ का प्रकान चाल पड़्या। भाई, गऊ हमारी माता सै, इसका तो पेशाब भी काम में आवै सै, गोबर भी काम आवै सै, दूध भी बुद्धि नै ठीक करै सै। इतनी कही, गां कै मारना नहीं चाहिए, गां म्हारी माता सै। तो छोरे कै इसी जची, क्या न कह सका। आगे दूसरे दिन मारे, फेर उस छोरे नै कहण लग गया, गंदा सै तू, डोब दीन्या। बोल्या, तू या कड़ै तै के सीख्या? बोल्या, जी, मैं तो काल सत्संग में गया था, ओड़ै नू कहते या गां म्हारी माता सै, इसका पेशाब भी आवै सै, दूध भी काम आवै सै, इसका लाठी नहीं मारनी चाहिए, चरदी हो तो हटानी नहीं चाहिए। बोल्या, मैं तो जिद कोनी हटाई। बोल्या, डोब दीन्या, तू किसा घर बसावैगा? तो यो घर बसावण आला सौदा कोनी। जिस जागा जिसकी सतगुरु बांह पकड़ लेगा, नहीं फांक्या कोन जा। बात चाहे कितनी मरवाए जाओ, कुकर मरवाए जाओ, बात ऊपर पड़ेगी नहीं। जित तो हमें घर में बड़ जावां सां, हमें तो बड़ां सां, क्यों ये तो कमां सां, माड़ी सी बात पड़ेगी, जिद ओए भाई, ओए बंद, ओए कुटुंब सारा दिखण लाग जे। तो या बात कहणे में अर करणे में फर्क सै। इंसान तू आया सै, करके दिखा, करके दिखा, फेर देखिए घर में तेरा आश्रम बण जेगा। गृहस्थ बरगा आश्रम सै कोनी। गृहस्थ में तो आश्रम सै, वा संगत मान लिए, आच्छा बेटा ही रहे, आच्छे भाई रहे, आच्छे माँ बाप रहे सेवा करने, उनकी खूब सेवा करियो। देख, घर में आश्रम होया कोनी? बोलो। आच्छी तो सेवा करने माँ बाप मिल गए, और हमने देवी देवता के बीच हमें पूजा करे जाइयो, जब वो खुश नहीं सै तो हमें उन्हें चाह पाणी की कोनी पूछांगे और जावांगे तीर्थ बरता पर सत्संगा में, तो कोई फायदा कोनी है। वो सत्संग सै थारे घर में, घर में यो भी सत्संग मान जाओगे नी, घर का बाहर फिर जेगा थामन, जिद वो घर में आश्रम दिखण लागेगा। गृहस्थ आश्रम सब तै बड़ा सै। श्रमण के करया था? माँ बाप की सेवा करी थी। कद ध्यान में बैठ्या था? या बताओ, कद माला फेरी थी? माला सब किमे फेर दी, माँ बाप की वा सेवा करके दिखा दी। इंसान, भक्ति भी या ए सै, कूणे में आँख मीच के बैठने तै भक्ति कोनी होगी। कोई भी आया नहीं आया, वो मैदान में आया सै अर करके दिखाया सै उन्हें। करके दिखाना में थोड़ा सा बदलना पड़ेगा, या सोच बदल जेगी नी, फिर देखिए घर में रहियो। घर में रहने तो म्हारे नू थोड़ा सा मुआ टेम जा ली, हाड में प्राण होया करदा, लाख लाख वर्ष की उम्र होया करदी, ध्यान हो, योग होया करदा, लाख बरस ताईं बैठे रहंदे ध्यान में, बताओ। हैं, फिर 20-30 साल में समाधि खुली, फिर घास फूस खा के फिर समाधि लगा ली। देख, आज पंखे चालण लाग रहे सै, भक्ति इसी कर जुग, कलजुग बरगा कोई जुग नहीं आने का। इस बरगा जुग आवे कोनी गा। आज सतजुग सै, सतजुग नू कोनी, कोनी यो सतजुग है तो सै। आनंद तै बैठे सो, आच्छे प्रसाद लेओ सो, आच्छे गद्या पर बैठे सो, थामन कोई कहणी आए कोनी। और भक्ति के हो जा, भक्ति या सै। जा अगर करनी सै तो करनी पड़ेगी तन्ने, और कोई कोनी करे। यो काम करया, आपने करया। हैं, देख भाई, फिर एक करके भी करण लाग जाओगे नी, फिर थामन आदत पड़ जेगी। सतगुरु राजी होगा जिद, सतगुरु नू राजी नोटां तै कोनी होंदा। हैं, तन्ने कर्म करने तै राजी होगा, तेरी माँ बाप की सेवा करेगा, दूसरे भूखे भीड़े ने देगा, फिर तन्ने बेरा पटेगा सतगुरु तेरे गैल सै या ना सै, सतगुरु सै कौन है। यो सतगुरु है के काम करण लाग रह्या सै, देह सतगुरु नहीं सै। देह बिना तो आज ताईं किसे ने समझाया कोनी। देह में प्रगट होए के न तो बताया सै। कहानी या वस्तु तो सब घट में धरी सै, किने प्रगट करी, किने गुप्त पड़ी सै। गुप्त ए पड़ी पड़ाई चली जागी। वो लाल ने नुए रुलाए दिया। क्यों रुलाए दिया? था तो लाल, और लाला का व्यापारी आया था, फिर इसकी कोडिया भाग खोई गया। खोना सै, आखिरी टेम में पता लग गया, यो एक सुपना सै। तामे देख लो, 80 साल के हो रहे सो, कोई 90 साल का हो रहा सै, वो नू सोचेगा, 20 साल की बात कहूँगा, काल की बात सै बोल्या। अरे, यो सुपना सै तेरा, हैं, अरे बीबी काम में ले लेगा नी, तो भी तेरे काम आओगी। नू ना सोचिए, बिरथा नहीं जागी। यो तामे सत्संग में बैठे सो, या है काम आनी सै, और कोई काम कोनी आवे। जो मालिक का नाम लेगा, वो बिरथा कोन जावे। म्हारे में उरे तो नोटां ही गड्डी तो मिलदी कोन दिखदी, और इसमें मिले सै, इसी किसे में मिलदी है कोनी। देख लो, जब शुरू में हमें आए थे नी उरे, किशोरी नू कहा करदा, भाई, यो 1 किलो भगत जी घी ल्याए सां, एक महीना भी चाल जे नी, तो सही हो जे। माँ किशोरी, इसा भाव बना, यो रोज का 1 किलो लायक जे। बोल्या, कड़े तै आओगा? तू या सोच ए म्हारी ढीली साली, या सोच ढीली सै, जा अगर हमें नू सोच जा, यो कड़े तै आओगा, यो आण लाग रह्या। यो आण लाग रह्या, दिखाया सै। मैं सही कहूँ सूं, सतगुरु की दया तै हमें नू करी दे किशोरी, यो भाव बना, रोज की 1 किलो लागे। हमन किलो घी ल्याणा है कोनी पड़्या, पिप्पे के पिप्पे आवैं सैं। हाँ, नहीं आंदे हो तो देख ल्यो। म्हारे पर दो रोटी कोन थी, दो रोटी कोन थी, आज जलेबी कुण खुआवै सै? सतगुरु नू खुआ दे। फिर दृढ़ता निश्चय करनी पड़ेगी, यो भाव बनाना पड़ेगा तने। बनेगा कद? करनी करेगा जिद बेरा पटेगा। क्यों तेरा विचार बदले, नू कर दे, कर दे रो करेगा, करेगा, उसमें सतगुरु खुश है। सतगुरु खुश है उसमें, जिद कहेगा, देख रे, मैं मैं भोळ्यां का सूं, भोळ्यां का, स्याण्यां का कोनी। स्याणपत कितनी ए कर लियो चाहे, स्याणपत कड़े बैठ के कर लियो, कुछ भी कोनी, भोळे बण जाइयो। देखियो सतगुरु गोदी में नहीं ले ले तो देख ले सतगुरु स्थिति कम सै। अरे सतगुरु मिल गया तो के कमी रहगी? अरे कुछ भी कोनी करणा, जिसनै सतगुरु मिल गया तो लेखा नहीं मड़िया। अरे सतगुरु मिल गया, म्हारे माँ बाप, भाई बंध, कुटुंब, कबीला सारे ओए सैं। ये देखो म्हारे सारे मित्तर सैं, ये सैं मित्तर, यो करेगा सतगुरु। फेर सतगुरु कानी चालेंगे नी, पसीना आवैगा, सतगुरु नाटक करेगा, वा समझ में नहीं आवैगी। किसे का ये कोनी, किसे का ये कोनी, नाटक इसा ए करेगा। इसे मित्तरां तै तुड़वा देगा, उन तै परे करवा देगा, एक नै भी लोवै कोनी लागण दे। गोपीचंद भरतरी जाण लाग रहे थे अर राजा नै बेरा पट्या देश नै, बोल्या, भाई गोपीचंद भरतरी आ रहे सैं, अर और तो सारे गाम के भी दर्शन कर आए। बोल्या, आपां भी चालां। वो काफला लेके गए अर उन्नै बेरा पट्या, भाई यो तो कसूता काम हो गया। हैं, क्यों साळक बजाण लागे, जूत रोटियां पै, तैं मेरी रोटी खोस लीनी, तैं काल खीर खाई थी, काल तू लाडू ल्याया था, एकला खा गया, जूत बजाए दीन्या, देख कुकर नाटक करे सै। राजा बोल्या, रे वेलिया रे, ये तो जूत बाजै टुक्कां पर इनका, ये गोपीचंद भरतरी सै, यो नाटक समझ में किसनै आवै? बोल्या, ले भाई, कोढ़ की मटकी हटगी, कुकर ए रहो। तो संसार नी, यो तेरे गैल इसा लाग ले, सतगुरु फेर इसा हटा देगा, उड़ जेगा सारा सौदा, नाळे बणा देगा, तन्नै एकला बणा देगा, एकला ए मालिक सै अर एकला ए तू हो जेगा। फेर तन्नै बेरा पड़ेगा, सतगुरु प्यारे, आ मैं समझाऊं रूप हमारा न्यारा, ओ रूप लख्या नहीं जाओ जब तक देऊं नहीं सारा। मैं सारा नहीं दूंगा, इतणा वो रूप लख्या नहीं जागा। क्यों हमें दूसरयां के रूप लखण लाग रहे सां। अरे यो रूप तो खंडन मंडन होणा सै, सबका होया। अर उनका रूप लख लिया हो कदे भी ना। तो आज देखो मीरा के कुकर गीत गाओ सो, हैं, वो रूप तो सै न्यू का न्यू, तो वो रूप कदे भी कोन जावै, तो वो काम तू कर क्यों नहीं ले? इंसान, ही मौका सै, यो मौका लिकड़ गया नी, फेर रोगा जिस तरह जुआरी हार जे सै, फेर रोगा जुए में हार के नै। यो जुआ ए सै किस्म का, चाहे तो राम नाम का खेल ले अर चाहे भाई विषयां का खेल ले, जिताणा सै विषयां के संग तो, अर जीतणा सै राम के संग होए के नै। हमें म्हारी बाजी जीत जावांगे, यूं सतगुरु कह्या उस तरह कर जावांगे, कर जावांगे तो वा बाजी सै जीतणी, अर नहीं सारा सौदा हार के जावांगे, म्हारे पल्ले रहवै नी फाका। क्यों लूट लेंगे हमें, ये पांच दुश्मन म्हारे इसे लाग रहे सै, सारा सौदा लुट्या जाण लाग रह्या सै। अर हमें न्यू कहवां, अरे यो मन तन्नै बेरा नी कोसी बिखमी घाटी में ले जे सै। अरे तेरी आँख मीच राखी, यो ए डोर सै इसके हाथ में, यो विषयां का इनका एक खेल सै, अर तैं लुट गया इनके में आके नै। अर सतगुरु इनकी इसी लड़ छुटवावैगा, यानी पांच नाग 25 नागणी, सूंघत तुरत मरी, मोहे दीनी सतगुरु अमर जड़ी। उसका पान तू एक बारी भी कर लेगा नी, जिस तरह क्लोज फार्म की शीशी सूंघ ली, सूंघदे साथ बेहोश हो जे सै, इसे तरह ये विषय सैं नी तेरे बेहोश हो जाएंगे। अर तन्नै ये दिखेंगे न्यू के न्यू। इब तो हमन काम क्रोध ये दिखै सैं, फेर शील, संतोष, विवेक, विचार, समता, ये तन्नै टाबर आंदे दिखेंगे, अर ये दुश्मन जांदे दिखेंगे। तेरी आँख्यां तै देख लिए, वो आँख खोलणी पड़ेगी तन्नै, और कोनी खोले कोए। हैं, अर चाहे कितना सुणे जाइए, कितना अगर करे नहीं गा तो कुछ भी कोनी होगा। करो, करणी का मार्ग सै, करेगा नी जी, दूसरे कानी नहीं देखणा, मन आपा करणा सै काबू। अपणा काबू आ गया, संसार काबू आ गया, मन काबू आ गया तो जग नै जीत लिया। हाँ, हमें जीतां दूसरयां नै, कुकर जीत लेगा? टाबर भी काबू कोनी आवै, चार घर में टाबर सैं काबू कोनी आवै, हैं, म्हारे कुकर जीत ल्यांगे हमें। फेर सतगुरु तन्नै इसी विधि देगा, सारे एक माला में पोय देगा। फेर तन्नै पता लाग्गा इंसान तैं भूल में था, अर सतगुरु या दी सै अमर जड़ी। इस अमृत जड़ी का जै कोई पान कर लेगा, उसकी जिंदगी ऐसी जीवोगे, हैं, घर में सुरग हो जाएगा। सुरग ओ तो कोन देख्या, घर में प्रेम तै रहंगे, वो सुरग ए तो सै। अर सब दिन कलेश सै, वो के नरक तै कम सै? नरक यो सै। अगले तो हमें कोन देखे, यो तो देख ल्यो। आज सतयुग में न्यू कह दे कम ही सै, सतयुग ए तो सै, म्हारे ना का तो होगा, कलयुग किसे का ना का है। आच्छे गद्या पर बैठे, आच्छे फूल देख, पंखे चालण लाग रहे सै। और सतयुग में तो ये कोन थे भाई। हमें तो इसमें आए सां, यो देख्या सै। सतयुग तो हमें इसमें करांगे, उन जुग तो हमें कोन देखे, यो तो देखण लाग रहे सां। फिर सतयुग मनाणा थारा हाथ में सै, चाहे सतयुग मना ल्यो, चाहे इसकी कलयुग मना ल्यो। हैं, तो मेरे भाई देख, सतगुरु की दया तै उनने बुलवा दिया तो बोल दिया, ना अबे इनका बेरा ना कोई बात। देसी आदमी सां, देसी सै म्हारी बात। हैं, सही बात बताऊं मैं, सतगुरु की दया तै। हैं, सबको राधा।